विश्वास नहीं मृत्यु सुनिश्चित आगे तो देखे निष्पत्ति पड़ो तू कह ए मुसलमान प्राय ब्राह्मण शासन अरे गुंडा बदमाश ना तो पानी पशु मनुष्य करथिबा तो भाई मोहिनी केवल मोर एकला कहला को तुके एटा मोर कथा न भाई एटा होछ मोर शेष कथा ए निष्पत्ति नब को तुके मो मोहिनी रो प्रेमिक तू गोटे गुंडा बदमाश सब बरे तू गोटे पठान मो पठान मो खराब से तो भाई तो खुदा में लेके नहीं थे भाई बस मो पकड़े भी करो तो भोड़ी बचाई काढी मत खुदाई बगली मो भाई मो धन मो सुना कहि की ए गांव के खराब भाई को ঘৃণা করে তোতে নরক ঠারু বেশি ঘৃণা করে তোতে এই কত প্রেম এই কত ভালো পাইবা মতে ভালো পাউছো ও ভাই কো হাত উঠে মারা মারুছো মতে প্রেম করুছো ও বাবা তোলা মଣିষর তন্ত্রে চিপে মারি দেবাকু বসছো सीमा भइले तो सुनि पालो नि তোর ভুল কইলে সে তু গোটে গুন্ডা একদা মো ভাই নুহে সমস্তে কহুচন্তি तू गोटे गुंडा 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 की गुंडा के देखिছো देशरा ही मिल छे आई को टॉक टू बटिया रे करबा देखिছো आई को केन का पॉकेट मार करबा देखिছো आई को रास्ता पे बसी मां बड़ी को कमेंट करबा देखिছো ओ देखिची हाइदर मो भाई रो तंटी धरी थिला मो देखिची हाइदर गोटे भौणी आगरे त तंटी चुनी मारी दबा को बसिला आज खरु तो मो भीतर कोनोसी संपर्क नहीं तू की मो चिने ना कि चली ना आसो भाई आई को करे छाड़ बातो बोल दे मो को छाड़ बातो को देखिए तो बातो रे को छाड़ बातो अरे जा चल जा तू अरे जानी छी तोरे अपराधी रे मोबाइल मोहब्बत रे बदली એટલે સહી ગીત એ હાઈદર इंतजार કરી તો ફેરી મો મોહિની આ તુજ ના ફેર તો જા બગતા ચૌડી જેମିତି था એ હાઈદર તને ઉઠાઈ આણીବ આ તાન સહରରେ નિયા લાગીବ નિયા लगाएंगे चौथी लगाई वाला अच्छे से ही लगा अरे सबसे पहले तेरा आबू मेरे निया लगाएगा को खत्म करते हैं अबू अरे कते केमती बुझे ले तू बुझबू हां तेरे जैसा बेटा आबू बनने का इतना बड़ा पाप अबू कौन खरी जीव जवान होके तीज अनुभव छटा लोक मात मारी मेडिकल पठे देइछु पैदा को पिटेलो अरे काय के पिटेलो अब ସେମାନେ ମାର୍କେଟରେ ବସି କଲେଜ ସେମାନଙ୍କୁ କମେଣ୍ଟ କରୁଥିଲେ କାଇଁ ସାର୍ ଖାଲି କମେଣ୍ଟ କରୁଥିଲେ ତା ଭିତରେ ଗୋଟେ କୋଉ ଗୋଟେ ଝିଅର ଉଠାଣି ଟାଣିଲା ବେଳେ ସେ ଝିଅଟା ସାଇକେଲ ତଳେ ପଡ଼ିଗଲା ଆରେ ସେ ଝିଅ ପୋଲିସରେ କମ୍ପ୍ଲେନ କରିଥାନ୍ତା ପୋଲିସ ଆକ୍ସନ ନେଇଥାନ୍ତା ସେ ପିଲାକୁ ଆରେଷ୍ଟ କରିଥାନ୍ତା ଅଥଚ ତୁ କଣ କହିଲେ ସାର୍ ପୋଲିସ ଆରେଷ୍ଟ କରିଥାନ୍ତା ନାଇଁ ସାର୍ ଯୋଉଠି ଆଜି ମା ଭଳି ମାନଙ୍କର ରେପ୍ କଲା ପରେ ଅପରାଧୀ ମାନେ ଅଡି ମର୍ସିଡିଜରେ କରୁଛନ୍ତି ସେଠି ଗୋଟେ ଝିଅର ଓଢଣୀ ଟାଣିଥିବା ପୁଅକୁ ଫାଶୀ ହେଇଯିବ ସେ ଆଇନକୁ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିବି ଆଉ ବୋଲି ତୁଇ କରି ସେମାନଙ୍କୁ ମର୍ଡର କରିବୁ ଆଇବୁ ମୋର ମୋ ଭଳି ଯଦି ଆହୁରି 10,000 ଜନ୍ମ ହେବେ ଆମ ମା ଭଳି ମାନଙ୍କର ଆଉ ରେପ୍ କି ମର୍ଡର ହବନି ଭୁଲ କହୁଛୁ ତୁ ସେଇ ବଦମାସ ମାନଙ୍କ ପାଇଁ ପୋଲିସ ଅଛି ଆଇନ ଅଛି ଆଇନ ଆମ ଗରିବ ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ନୁହଁ ଆଇନ ବୋଲି ଗରିବ ଲୋକମାନଙ୍କୁ କଷ୍ଟ ଦଉଥିବା ଧନୀ ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ସୁରକ୍ଷାର କବଚ आयन तेरे जैसे बदमाश को जेल भेजने के लिए बना है ले जाइए पुलिस बाबू बेटा को बांध के ले जाओ बेटा को जेल में डाल दो आदि
भाषण में तो तुम छाड़ दीजिए तो आज मैं लास्ट वार्निंग दूंगी या करे जल्दी तुम मुझे न सुधरो तब नहीं मुझ काठ पर रक्षा कर देगी बाबू मुझे केते बेलू कहला कि इटा को बांध के ले जाओ केवल यार टाइम और मां सम्मत सब मिट्टी में मिल गया ले जाओ इसको सुनो ले जाओ ये सुनो ସେତିକି ବାଧ୍ୟ ଥିଲେ ତୋ ବାପା ତା ପୁଅକୁ ପୋଲିସ ବାନ୍ଧିବାକୁ ଅନୁରୋଧ କରନ୍ତାନି ଶୁଣାଇବ କିଛି ବି ଭୁଲ କାମ କରିବା ପୂର୍ବରୁ ତୋର 10 ଥର ଚିନ୍ତା କରିବା ଉଚିତ ତୋ ବାବା ତ ଜଣେ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମୀ ଏ ସମାଜ ତାଙ୍କର ଯଥେଷ୍ଟ ସମ୍ମାନ ଅଛି ଆରେ ଏମିତି ବାପର ପୁଅ ହବା ତ କୋଟି ଜନ୍ମର ପୁଣ୍ୟ ଅଥଚ ତୁ ଆଚ୍ଛା ସାର୍ ଆପଣ ବି ତ ମୋ ବାପର ପୁଅ ହେଇଥିବେ ନା ଆରେ ମୋ ଯୋଗୁଁ ବସି ଚିନ୍ତା କଲେ ଜଣେ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମୀଙ୍କ ପୁଅ ହିସାବରେ ମୁଁ ଯାହା ବି କହିଛି ସେଥିରେ ମୋ ଅବୁଙ୍କ ସମ୍ମାନ ବଢିଛି ନା କମିଛି ଆଇନା କୁହନ୍ତୁ ଠିକ ଅଛି ଆଜି ଏ ପ୍ରଶ୍ନ ମୋ ଅବୁଙ୍କୁ ନୁହଁ ଦେଶ ପାଇଁ ଲଢ଼େଇ କରି ସ୍ୱାଧୀନତା ଆଣିଥିବା ରମଜାନ ମିଆଁକୁ ଗୋଟେ ଦେଶର ନାଗରିକ ପଚାରୁଛି ଝିଅମାନଙ୍କୁ ଅସମ୍ମାନ କରୁଥିବା ଗୁଣ୍ଡା ବଦମାସ ମାନଙ୍କୁ ଜବତ କରିବାର କଣ ମୋର ଭୁଲ କୁହନ୍ତୁ ଭୁଲ ନା ଠିକ କୁହନ୍ତୁ ଠିକ କିନ୍ତୁ ତରିକାଟା ତୋର ଭୁଲ ବା ସାର୍ ବା ଲଲିପପ୍ ଧରେଇ ଦେଲେ ନାଇଁ ଚୁପ একদম চুপ হয়ে যা আরে চাচা বুড়াই বলি আমি তো বেখাতে করিব শোন হায়দার তো কান্ন ধরি তো গাদরে চাপটা মারি তবে ମୁଁ ঠিক বুঝে দিଅନ୍ତି যদি ମୁଁ তো বড় ভাই ହେଇଥାନ୍ତି সুধুরি যা আসছে আসছে ଆଜି ମୁଁ ବି ଗାନ୍ଧୀଙ୍କର 3 ମାପଡ଼ ପାର୍ଟି ଯାଉଛି କାନ ବନ୍ଦ ଆଖି ବନ୍ଦ ପାର୍ଟି ବି ବନ୍ଦ ଆଇନା ଅନ୍ୟାୟ ଦେଖିଲେ ମୁଁ ପ୍ରତିବାଦ କରିବିନି କାହିଁକି ମୁଁ ଫ୍ରିଡମ ଫାଇଟର ରମଜାନ ମିଆଁଙ୍କ ବେଟା ଆଉ ଆଜିକା ସକାଳଠୁ ମୁଁ ବି ଝିଅ ବୋହୂମାନଙ୍କୁ କମେଣ୍ଟ କରିବି କାହିଁକି ନା ମୁଁ ଫ୍ରିଡମ ଫାଇଟର ରମଜାନ ମିଆଁଙ୍କ ବେଟା तो इनमें कमेंट करता है କମେଣ୍ଟ କରୁନି ମୁଁ ସତ କହୁଛି पाप करू छु तो बहुत बड़ा पाप करू छु अच्छा जब ठीक है तो सब गलत समझने लगे मोहिनी मिश्र भाई सूर्य मिश्र कौन कहला सुनी तो कहला मोरे गुंडा मोरे बदमा मोहिनी भी मत धोखा देकी चली गला हमें पुलिस आगे कौन कहला सारे बांधी के ले जाते रे गुंडा अच्छी बदमाश अच्छी कहलो तुम चीटर सब चीटर मैं चीटर मैं चीटर मैंने तुझे कब गुंडा बोला बाबा हमने क्या बोला कि सारे बांधी के ले जाते रे गुंडा अच्छी बदमाश अच्छी कहलो तुम ऐसे समझा मुझे ऐसे समझा